तोरे नम के गोदना जान गे छतिया में अपा ना गोदैले हियोगे। तोरे नम के गोदना जान गे छतिया में अपा ना गोदैले हियोगे। घर परिवारवा मम्मी पापा से तोरा के छुपैले हियोगे। घर परिवारवा मम्मी पापा से तोरा के छुपैले हियोगे। मिक्स बाय विकास बिहारी। आखिर तोरा सिवाय दुनिया में कुछ देखे के नहीं रहल आस गे। जे दिन छोड़ही साथ हमर तोड़ देबौ सास गे। आखिर तोरा सिवाय दुनिया में कुछ देखे के नहीं रहल आस गे। जे दिन छोड़ही साथ हमर तोड़ देबौ सास गे। तोरा हमरा सिवा खाली भाई भोजई या के बतैले हियोगे। घर परिवारवा मम्मी पापा से तोरा के छुपैले हियोगे। घर परिवारवा मम्मी पापा से तोरा के छुपैले हियोगे। जहरा म्यूजिक रिकॉर्डिंग स्टूडियो शेखपुरा धनौरा। आगे भोले बाबा से पूजा करो हियो मांगो हियो आशीर्वाद गे। नहीं मरियो तोरा से एक दिन पहले न जियो एक दिन बाद गे। आगे भोले बाबा से पूजा करो हियो मांगो हियो आशीर्वाद गे। नहीं मरियो एक दिन पहले तोरा से नहीं